आकाशरे उड़ू उड़ू तलकू खसिला विमान तले हेला विस्फोरण जलिगला विमान प्रचंड शब्द करी विमान हुतुहुतु हुई जलिगला। शुक्रवार दिन दुबई एयर शो समय दुर्घटनाग्रस्त होइतिबा भारतीय वायुसेनार एक तेजस लढ़ुआ विमान पायलट को परिचय मिली। से होचंती विंग कमांडर नमांग सिसाल। से हिमाचल प्रदेश कांगड़ा जिलार बासिंदा थिले। आकाश मार्ग प्रदर्शन समय भारतीय वायुसेनार एक तेजस लढ़ुआ विमान दुर्घटनाग्रस्त होइतिला, जो पायलट मृत्यु होइछि। हालुका युद्ध विमान तेजस दुर्घटनाग्रस्त होगा समय हजार हजार दर्शक उपस्थित थे। दुर्घटनार भिडियो जना पड़ुछि जे पायलट शेष मुहूर्त पर्यंत विमान को नियंत्रण करने को चेष्टा करथिले। बाहर को बाहरिबा द्वारा युद्ध विमानटीर दृश्य गैलेरी किंबा एयरबेस रे पार्किंग होइतिबा विमान उपरे पड़ी जाइथांता। दुर्घटनार कारण निर्णय करबा पई वायुसेना एक उच्चस्तरीय कोर्ट ऑफ इनक्वारी निर्देश देछि। दुर्घटना परे गत 2 दिन धरी सोशल मीडिया दुबई रे अंशग्रहण करुवा एक तेजस लढ़ुआ विमान फोटो सहित चर्चा रही, जो विमान तेल भली पदार्थ खसी पड़ा देखा जाउछि। रिपोर्ट करा जाउछि तेजस जेट उड़ाण पर टारमाक उपरे ठिया होइतिला एवं सेथिरु पानी किबा तेल भली तरल पदार्थ खसी पड़ुवा परी मने हेउतिला। पाकिस्तान परिचालित सोशल मीडिया अकाउंट गुड़िक यहाकू LCA तेजस एक यांत्रिक त्रुटि बोली दायी करछथि। सोशल मीडिया रे तेजस विरुद्ध रे भूल सूचना प्रकाश पाइबा परे भारत सरकार PIB फैक्ट चेक टीम एक सरकारी विवृत्ति जारी करिछि। तेजस विरुद्ध रे भूल सूचना को दमन करबा पई PIB रिपोर्ट गुड़ी को संपूर्ण मिथ्या घोषणा करिछि। PIB अनुसार भाइराल वीडियो रे विमान रु पानी टोपा पड़िबा देखा जाउछि। यह एक नियमित प्रक्रिया। ब्यूरो रिपोर्ट निरपेक्ष।